Happy birthday to you. Happy birthday, dear. Thank you, guys. उसको नहीं होगा मिस्टर बॉय बड़ी बॉय ये ओके शुरू पद्य पढ़ हैप्पी बर्थडे पद्य पढ़ हां ओके रेडी हैप्पी Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Vigneshwarya. Happy birthday to you. घर वालों को थोड़ा थोड़ा ना ना आके थैंक यू Thank you. Happy birthday. पूरा तीन ये इधर भी लगा है ये जो किसने किया मेरे ऊपर जिग जिग है थैंक यू मेरे पे भी है हाँ थोड़ा थोड़ा कोई नहीं थैंक यू भैया तो सब बंद कर दिया लुक एट हिज हैंड ये नडगुनु ये हाँ दो अयो ये स्टार देख देख डायमंड सिल्वर ओके गाइस कूल ಈಗ ಕುತ್ಕೊಳ್ಳಿ अभी हम आ जाओ अंदर हम आ जाओ प्लेट लाके दो ना तो बना ये सब इधर कर दिया ना प्लीज अंदर मत ले जाओ वेट आओ क्या ಏ ಆಚೆಯಿಂದ ಕೊಡಿ ಆಚೆಯಿಂದ ಕೊಡಿ ಆಚೆಯಿಂದ ಕೊಡಿ ಆಚೆ थैंक यू ए ओपन कर रहे भाई बात नहीं है ना ओके थैंक यू सो मच गाइस हैप्पी बर्थडे ಒಂದು ಬಿಸ್ಕೆಟ್ थैंक यू पूरा स्नैक्स में रहाते बस हैप्पी बर्थडे थैंक यू हैप्पी बर्थडे थैंक यू सो मच वो उठा दे हाँ अभी ओपन करो सोफा पे रख दो ऊपर सोफा ला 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 वाह नाइस देखो देखो इसकी शक्ल देखो अच्छा दिन इसका देखो वाह बात शौकन नेक्स्ट रखो सेट पका पका बनता है फट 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 उड़ी दिस इज सो क्यूट ओ सुपर थैंक यू गाइस वो मैंने पैक करते कुछ लगाया होगा सॉरी सो द बिस्किट है ओ बचपन का बिस्किट का प्यार बचपन का प्यार ये क्या है ये गर्लफ्रेंड ओ वाटर पैन अय्या ठीक है आओ विंड ये क्या टिश्यू ईयरली पैक पैक चाहिए ना ये क्या है ये लैंप ये थैंक यू व्लॉग बनाने के लिए उनका था घर का परिवार अय्यो दादा बराबर ये बा लेस ओके नेक्स्ट
ಒಂದು ಮಾರು ये क्या है ये क्या है ओके मैंने बैग देखा ಕಿಸ್ಮಿಸ್ ओके ओके ಓ ದೇವ್ರೆ ಮುಂದೆ ಪುಗಳಿ ಇವತ್ತು ಅಯ್ಯೋ कितना पैक करना है बस कब बंद था इधर हो गया वाह ನೈಸ್ ಸೂಪರ್ ಸೂಪರ್ ಮುಂದೆ ಐತೆ ವಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀಯ ವಿಂಗ್ ಅವಾಯ್ಡ್ ಒಂದು ನಾವು ಕೊಡ ए मस्त है ಗಾಡಿ ಓ ಆಂಟಿ ಪ್ಲೀಸ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಹೆಲ್ದಿ ಫುಡ್ ಹೆಲ್ದಿ ಒಂದಾದ ಹೆಚ್ಚಿದೆ ಡ್ರೈ ಫ್ರೂಟ್ಸ್ ಒಂದು ಬ್ಲ್ಯಾಕ್ ಅಯ್ಯ ನಾನೇ ತೋರಿಸ್ದೆ ನಿಗ್ರಹ ನೆನಪಿದ್ದ ಅಂತ ये क्या है ठीक है हेलीकॉप्टर ओ थोड़ा तुला ऑटो ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ हाँ हेलीकॉप्टर ಹೆಲಿಕಾಪ್ಟರ್ ರಾಮ್ सी आया ಏನೋ ಊರು ಡ್ರಾಪ್ ಅಂತಲ್ಲ ಒಂದು ನಿಮಿಷ ಬಂದು ಭಗವಾನ್ ಒಂದು ಎಂಗಲ ಕುಡಂಜಿ ಅವರೇ ಜಾಯಿಂಟ್ ಒಂದು ಬಿಸ್ಕಿಟ್ ಫುಲ್ पता चल गया फंस गए हम नहीं 50 ಒಂದು ಅಟ್ಟ ಬಾಂಬ್ ತಾತ ವಾ ಅಂಗಿ ವಾವ್ ಶುಕ್ರನ್ ಗೆಸ್ ದಿಸ್ ಶುಕ್ರನ್ गेस दिस गैस करो इसको ಯಾರು ಆಚಾರ गैस गैस यार रोहन फंस गए हम भैया जानते हैं विशाल को हाँ वही देते हैं जी नेक इज विट स्मेल या ये मैंने कभी नहीं देखा डिंपल अभी हमारा पीछे लेकर आओ ओके या प्रीशियस से गुड ओके थैंक यू सो मच गाइस थैंक यू you received या this one is more important for अभी ओम ओम या प्रीशियस गेतो का दाद प्रीशियस वेरी इंपॉर्टेंट गिफ्ट माइक ब्लॉग माइक यप्पा अन्ना ओ देव अयो दाद ಬಿಟ್ಟಾಗಿದ್ದಾಯ್ಯೋ ಶಿಶಿ ಬಲ್ಲಬೆ नेक्स्ट नेक्स्ट इसमें वो वापस लेने बाद उसमें अमर भी है अय्या ಮೈಕ್ हाँ that one is so precious so ಉಂದಾದ ಚಾರ್ಜಿಂಗ್ ದ ಅವು ಎಡ್ಡೆಂಡು ಬಕ್ಕೋಪಂಗ ಅವು ದೀಕ ಸೊ ಗೈಸ್ ಬಕ್ಕ ಇದ್ದಾರೆ ಜಾಗ ಅವಕ್ಕೆ ನಿನ್ನ ओपन ಮಾಡಿ ಓದಿ ಒಂದೇ ನಿನ್ನ बॉडी वॉश ಒಂದು ಮಸ್ತ್ ಉಂಡಿ ತೂವರೆ ಹೊತ್ತು ರಗದು बॉडी स्प्रे ಫುಲ್ಲು बॉडी स्प्रे एंड ಹೋಗಿ ಉತ್ನೆ एक और है यस यस बाकी नहीं डिस्कस ओके ओके थैंक यू सो मच थैंक यू अभी चेक दिस चेक दिस ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಓಪನ್ करते ಅನ್ನ ಬ್ಲೂಟೂತ್ ಅದು ಅಲ್ಲ ಅದು ಮೊಬೈಲ್ ಗೆ ಕನೆಕ್ಟ್ ಮಾಡಬೇಕು ಮಾತಾಡು माइक आईफोन एंड्रॉइड ಓಕೆ ಓಕೆ ಅದಕ್ಕೆ ಆಪ್ಷನ್ ಉಂಟು ಸೊ ಗೈಸ್ ಪ್ರೀಶಿಯಸ್ ಗಿಫ್ಟ್ ನಾನು ಎಲ್ಲೇ ಹೋಗಿ ಕೂಡ ಲಾಕ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಬ್ಲಾಗ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಯ್ತು ಆಲ್ರೆಡಿ ಐಫೋನ್ ಕೊಡ್ತೇವೆ ಸೊ ಒಂದು ಚಾರ್ಜ್ ಇಪ್ಪನ್ನ ಅಂತ ನಂದು ಕನೆಕ್ಟ್ Perfect zone. ಇಡೆ ಸೈಡ್ ಚಾರ್ಜಿಂಗ್ ತಿಕ್ಕೋ कल से परफेक्ट ಒಂದೆಲ್ಲ ತಿಕ್ಕೋ ब्लॉग में राइट ಆಯ್ತು ಬಿರೋ ತಿಕ್ಕೋ हां राइट ಹಾಂ ಇತ್ತ ಕನೆಕ್ಟ್ ओ सेल है मैं मेरे तो पास दो है ये रिमोट का ಹಾಂ ಆನ್ ಸೈಡ್ ಹಲೋ लगाया ಸೈಡ್ ಆನ್ ಮಾಡ್ತಾನಾ ಎಸ್ ಅವನು वो वॉइस है ना वो ज्यादा होता है ಎಸ್ ಕನೆಕ್ಟೆಡ್ ಆನ್ ದಿಕ್ರ ಮಾಡ್ತಾನಾ? ಇದೆ ಎಸ್ ಕ್ಯಾಮೆರಾ ಆಫ್ ಮಾಡಿ ಕ್ಯಾಮೆರಾ ಡೈರೆಕ್ಟ್ ಆಫ್ ಹಾಂ
ಒಂದು ಜೇಮ್ಸ್ ಜೇಮ್ಸ್ अरे एक ही बचा है लाइट आना था नहीं डिफर आ गया वापस गई काट नहीं चार्जर गई वापस ಬರುತ್ತಾ ವಾಪಸ್ ಬರಲ್ಲ ಇದು ಒಂದು ಎಲ್ಲ ಅಯ್ಯೋ ನಾವಿರುವಾಗಿಲ್ಲ ಮಾರಿಂತದ್ದು ಮೂಮೆಂಟ್ನಾಗ ಲೈಟ್ ಆಯ್ತು निकाल निकाल फोटो पापा क्लीनिंग स्टार्ट आती है चलो चार्ज ओए मैंने मोबाइल में चार्ज लगा दादा दीप्ति ಅವರೇ ಗೊತ್ತಲ್ಲ ಡ್ಯಾನ್ಸಾ ಕಾಂಪಿಟೇಷನಾ ಸೊ ನಮ್ಮಲ್ಲ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡಿ ಸಿಕ್ಕ ಮೈಕ್ ಟೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ಬೋಗ ओ इधर पैर को लगेगा तो फुल 1 2 3 1 2 3